जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो सबसे पहली तो मोर जम्मो संगवारी मन ला, मोला 10K subscriber के लायक समझे हो, मोला यहाँ तक पहुँचा हो, ये मंजिल तक, जेकर मैं बहुत दिन से इंतजार रहिस, ओकर लिए आप मन के दिल से बहुत, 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 बहुत धन्यवाद। ते नहीं कहस का? Thank you my all YouTube family, जो ये लायक समझे हो, आप मन ह 10K तक आप मन पहुँचा हो। उम्मीद करत हूँ कि आप मन ह ओकर से भी आगे 1 लाख, 1 लाख, 1 लाख अब। अरे, मैडम के डिमांड हे कि 1 लाख, तो 1 लाख तक जल्दी पहुंचा दो भैया, सिल्वर बटन दिला दो। यही मैं बोलना चाहता हूँ। अब आप मन इतना तो लायक समझे हो, तो आगे बढ़ाओ भी, उम्मीद भी है और आशा भी है। संगवारी हो, आज के जो हमन वीडियो बनावत हन, वो कोनो भी ब्लॉग वीडियो नो हरे, है ना? आज क्वेश्चन आंसर सीरीज आप मन के जो इम्पोर्टेंट क्वेश्चन रहिस ना, जो कि अच्छा भी, बुरा भी, हाँ। और जो भी क्वेश्चन रहा है, एला आप मन के सामने हमन ह ओकर जवाब देबो। हाँ, पर संगवारी हो, ऐसे बात नहीं है कि आप मन क्वेश्चन करत हो तो हमन ला, मतलब, होथन, कभी-कभी डिमोटिवेट भी हो जाथन, काबर कि ना कुछ-कुछ क्वेश्चन ऐसे रहथे जो दिल से भी लग जाथे, है ना? लेकिन आप मन के क्वेश्चन से हमन ला बहुत कुछ सीखे मिलथे संगवारी हो, ये बात तो मतलब वो चीज ला सुधारे के कोशिश करथन, है ना? तो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद है कि अपन अपन कीमती समय निकाल के हमर मन के लिए कमेंट करथो, है ना? तो आज के जो क्वेश्चन है, कुछ अच्छा क्वेश्चन भी है, कुछ बुरा क्वेश्चन भी है, मतलब कि हमन मन ला थोड़ा से टच हो है दिल में, वो वाले भी है। तो चलो, का का क्वेश्चन है, ओला आप मन ला अभी पता चली, पर वीडियो में कंटिन्यू बने रहू तब। हाँ संगवारी हो, लास्ट में कुछ ऐसे चीज हमन ह बताने वाले हन, जेला आप मन ह सुन के बहुत मजा आने वाला है। तो आप मन ह बने रहो वीडियो में। अउ हाँ संगवारी हो, आप मन ह पूछथो ना कि आप मन के मम्मी या पापा ह कौन से ड्रेस लाए हे आप मन के लिए, कौन से साड़ी लाए हे, ओकरो जवाब देबो, बस वीडियो में बस बने रहो आप मन ह। तो सबसे पहले तो डहरिया 99, मतलब 99, है ना? तो दीदी, तोर ग्रीन साड़ी, बेबी शॉवर के साड़ी ऑनलाइन के हरे का, बताबे। मतलब वो जो बेबी शॉवर में पहने रहे संगवारी हो, वो वाले साड़ी पूछत हे कि ऑनलाइन के हरे या ऑफलाइन के हरे, तो बता। तो वो साड़ी हा ऑफलाइन के हरे, हाँ, है ना? हमन ऑनलाइन शॉपिंग साड़ी आज तक तो करे नहीं हन। हाँ। पहला बार कपड़ा मंगाए रहे हो, तेला एकदम पसंद नहीं आ रही, पसंद नहीं आ रही से, तेकरे कारण हम ऑनलाइन शॉपिंग नहीं करन। तो कंजूस भी ना, करना नहीं चाहिए ऑनलाइन। संगवारी हो, ऑनलाइन के शॉपिंग के अगर दे दूँ ना, अगर हे का बोलथे, आदत डाल दूँ ना, तो मोर से बिना पूछे हा शॉपिंग कर डरही। मैं इसे भी कर सकता हूँ, करना चाहूंगा। हाँ ना। Next question. चलो। दिव्या सोनी। हाँ, आप लोग किसी सीजी ब्लॉगर को नहीं बुलाए हो क्या दी भैया? और योगू दी को क्यों नहीं बुलाए थे? अच्छा, तो हमन कोई भी सीजी ब्लॉगर मन ला नहीं बुला रहे हन। हाँ। सब ब्लॉगर हमन के लिए समान है, एक समान हेबे। और हमन ह जितना भी आज जो भी फंक्शन होइस हमर यहाँ बेबी शॉवर के, हाँ। तो वहाँ सिर्फ, सिर्फ एकदम नजदीकी नजदीकी फैमिली, पूरा फैमिली भी नहीं, नजदीकी फैमिली, जैसे मम्मी के भाई बहन और पापा के भाई बहन, बस। मोर भाई बहन, इतना ही बस सीमित रहिस हे। हाँ, मायके से भी एकदम मोर भाई बहन और मम्मी के ओकर देरानी जेठानी, बस। बस इतना ही बस रहिस हे, एकर से ज्यादा फैमिली वाला नहीं रहिस हे। हाँ। और बहुत छोटे से जगह रहिस हे हमर घर के, आप मन देखे हो ऊपर कितना छोटे स्पेस हे, और पानी बादल के भी दिन रहिस हे। ओकर कारण हमन जानबूझ के इनवाइट नहीं करे हन। हाँ। कि मतलब कि अभी तो अउ आगे कार्यक्रम जो होई ना, ओमा तो सब जना पूछाबेच करही, हाँ। पर एमा ओकरे कारण हमन अपन घरे घर के पूछेन, है ना? अउ जहाँ तक योगू दीदी के बात है, तो योगू दीदी ला भी जैसे सब ब्लॉगर में शामिल है योगू दीदी हा, तो वैसे ऐसे भी योगू दीदी से कोई भी कांटेक्ट नहीं हो पाए, तेकरे कारण, हाँ। ओकर से अब मैसेज में बात भी नहीं चल पाए। अब सीमा बघेल, है ना? भैया तो रीना बर अब्बड़ साल ले साड़ी ले बर नहीं लगे। वहां ते इसे कैसे बोल देस गा? अब्बड़ साल ले साड़ी ले बर तो नहीं लगे, लेकिन लोमी नहीं, लोमी नहीं। अभी तीजा आवत हे। अभी तीजा आवत हे। मैं तो भाई हरों करे जे। अभी तीजा आवत हे, भाई मन लेथे तीजा में साड़ी के संगवारी हो। हाँ, ऐसे भी संगवारी हो, पूरा साड़ी से भरपूर है। मैं बताऊँ ना आगे, पूरा अलमारी भर गए है साड़ी से। अब का बताऊँ? बना अलमारी अपन बर। इतना बड़े जगह नहीं है मोर घर, इतना बड़े नहीं है कि तोर 10 ठो अलमारी रखूं। पवन यादव, तीजा कब जाबे रीना जी? तीजा बहुत जल्दी जाहूं बोलत हे, लेकिन मत जा, मैं बोलत हूँ, मत जा बोलत हूँ संगवारी हो, लेकिन जाहूं जाहूं करके जिद में का बताऊं, सर दर्द कर दे हे। अभी पता नहीं है संगवारी हो, जाहूं कि नहीं जाहूं, कंफर्म नहीं है। अरे भाई, अपन पापा फोन कर रहे हैं आज ना तीजा लेगे बर, पापा ऐसे करके ले का? हाँ, तीजा नहीं जाबो। तो ये शायद तीजा जा सकत हे, अपन क्वेश्चन के जवाब है, तीजा जा सकत हे। फाइनल नहीं है लेकिन। मोनिका साहू, कवर्धा वाली दीदी नहीं आई थी क्या, बोलत हे। हाँ, तो हमर जो कवर्धा वाली दीदी है, वो आखिर में नहीं आइस, ओकरे कारण आप मन ला वीडियो में नहीं देखे बर मिलिस। बहुत झन संगवारी मन पूछिस हे कि कवर्धा वाली दीदी है नहीं आए का, तो नहीं आय रहिस वो दीदी हा। और कुछ अपन घर के, मतलब कुछ कारण रहिस हे अर्जेंट, ओकर कारण वो नहीं आ पाइस। लेकिन दीदी ले बहुत ज्यादा मिस करे हन, लेकिन नी आ पाइस, अपन कुछ तबियत खराब के कारण नी आ पाइस हे। दामिनी साहू, है ना? हाँ। सब ब्लॉगर बेस्ट ब्लॉगर, रीना जी। रीना जी का है। सब ब्लॉगर से बेस्ट ब्लॉगर रीना जी का है। इतना हंसी खुशी फुल सपोर्ट कीजिए दोनों को कि चैनल को आगे बढ़ाए, है ना? तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के दामिनी साहू बहिनी के, है ना, कि मोला ये लायक समझत हस तेहा। अउ बाकी मैं मोर सबो संगवारी मन से रिक्वेस्ट करत हूँ कि मोर वीडियो ला आगे से आगे बढ़ाओ और शेयर करो, अपन इंस्टा और व्हाट्सएप ये सब में शेयर करो। पूजा राजपूत, दीदी तो ठीक बात करती है, भैया भी ज्यादा बकवास करते हैं। ए दसने कमेंट पढ़ के अब्बड़ हंसी आथे मोला तो। हाँ, तो अगर बकवास नहीं करही, अगर हंसी मजाक नहीं करही, तो अगर वो ना ब्लॉग आप मन ला का लगही, बोरिंग, तो जो आप मन ला पसंद नहीं आही। तो कभी कभी बकवास भी करे लगथे। और वो दिन के वीडियो में आगे आप मन ला पता लगही का हमर से गलती होय रहिस हे, आप मन वीडियो में बस बने रहो। हाँ। अब बकवास करथों के रहे सवाल बकवास के बात हेबे, तो बकवास तो थोड़ा बहुत चलथे भाई, करे लगथे। और नहीं करबे तो बोरिंग बोरिंग भी लगथे। कितना इमोशनल वीडियो देखहू आप मन, बताओ ना। गीतांजलि साहू, कौन से डेट में हो हे बेबी शॉवर हा? तो बेबी शॉवर कौन से डेट में? बहुत सारा हाईलाइट क्वेश्चन है रे, बेबी शॉवर कौन से डेट में हो हे? कौन से डेट में हो हे? तो हमार बेबी शॉवर हो हे 7 तारीख के। 7 मतलब तारीख। 7 तारीख, 8वां महीना, हाँ। 2022। 22। है ना? 23 नहीं हुआ है अभी, 23 लगे नहीं, कहाँ के 22 तो मैं बोलबे नहीं करे हूँ 23 कहिके, अच्छा बोलत हस। त संगवारी हो, बेबी शॉवर के वीडियो ए सेती लेट में आइसे, काबर कि हमर जगह वीडियो ह नी रहिसे। सब जानत हो, हमन बैठे रहन स्टेज में, तब फिर सब वीडियो दूसरा मन भाई बंधु मन ह शूट करे रहिसे, तब फिर सब एक झन भाई दूसरा गांव में, एक झन भाई दूसरा गांव में, त वीडियो ला इकट्ठा करे में टाइम लगे, तेकरे कारण ही बेबी शॉवर के वीडियो थोड़ा लेट में डलिस। हाँ, और कोई कारण नहीं। रक्षाबंधन भी आगे। रक्षाबंधन आइस त मैं सोचे रक्षाबंधन के वीडियो डाल देथन करके। हाँ। और रक्षाबंधन गिस ना अपन भाई यहाँ, तो वहां से वीडियो लेके आइसे, हाँ। तब डाले हन। अभी भी कुछ कुछ जो वीडियो है ना, ओकरे से ही ले हन हमन रक्षाबंधन से आए के बाद में भी। तो संगवारी वाले क्वेश्चन के जवाब तो अपन मिल गए होही। और कौन सा नेक्स्ट क्वेश्चन? रोहिणी पटेल, छी अजीब से मोटी रे बे बोलथे। तो नहीं, नहीं, छी अजीब से मोटी रे बोलथे, ऐसे बोलत हे। अच्छा। तो आप मन ए वाले क्वेश्चन के जवाब एकरे मुंह से सुनो। ऐसे तो मैं बहुत बार बता डले हूँ संगवारी हो, जब तक ये मोटी नहीं बोले तब तक मोला चैन नहीं, मोटी नहीं बोले तो मैं एकर से बात भी नहीं करों। ओकर कारण ये है, संगवारी, आप मन ला मोटी बोलथन करके आप मन ला बेकार लगथे ना, लेकिन एला मोटी नहीं बोलो ना, तो एला ऐसे लगथे कि मैं एकर से गुस्सा हूँ करके, बोले ना। हाँ, पर कोई कोई संगवारी मन बोलथे भी कि मोटी बोले कर भैया, नहीं बोलस ना तो अच्छा नहीं लगे, काबर कि दो तीन ठो मोर ब्लॉग में ना नहीं बोले रहिसे। भाई, मोटी बोलना मोर मजबूरी है रे भाई, एकर कारण ही बोलथों मैं मोटी, और कोई कारण नहीं है। तो चलो, ये वाले क्वेश्चन के भी आप मन ला जवाब मिल गए। नेक्स्ट क्वेश्चन का टाइमिंग लेंथ बहुत जल्दी हो आगे बढ़ जाथे। पता नहीं चले। भारती सिन्हा, जीजू आप तोर बेटा, तोर बेटा, तोर बेटा करके बोल रहे हो, अच्छा नहीं लगा आप दोनों का, है ना? वह तो सही बोला। बिल्कुल हमरेच हरे, लेकिन हमन ह ना ऐसी मजाक करथन। आप मन पिछला वीडियो में देखे हो, ऐसे बोलथन, तो लइका ल भूख लगा जी, गुपचुप ला, ऐसे करके बोलथे। हाँ। तो बताओ ना, ऐसे वाले में शब्द में तोर तो लगाना ना, तभे तो मजाक होही एक प्रकार के, आप मन समझो। तो एकरे कारण ही तोर लगाथन। मजाक के लिए ही बोलथन। हाँ, ऐसे और बेबी ऐसे हमरे बेबी है, हमरे बेबी हरे भैया, वो तो हमरे कोई बोले वाला टाल भी नहीं सके, है ना? और एमन से एक मजाक के तौर में बोले रहे हन, है ना? हाँ। आगे बढ़थन क्वेश्चन। आशा केवट, इतना कर दिए बेटी के लिए, बहुत ही, बहुत है भैया, thank you. बार बार कंजूस क्यों बोल रहे हो, बोलत हे। हाँ, हाँ। तो सही बात है, मैं कंजूस नहीं, मतलब मजाक के तौर में बोले हूँ, जैसे कि आप मन पिछले वीडियो देखत हो कि हमन ह कॉमेडी के तौर में बनाए रहे वाला, मतलब वीडियो ला, है ना? हाँ। एडिट करने वाला ये है, अगर एला बुरा लगतिस ना ते काट सकतिस, लेकिन यही एडिट करने वाला है। मैं करथों ना। लेकिन ओमा जो फनी वाले मीम्स वाले म्यूजिक रहिथे ना, फनी म्यूजिक रहिथे, तेला मैं डालथों। हाँ। तब मैं ह ना, ये ह एडिटिंग करे हे और मैं ह फनी मीम्स नहीं लगा हूँ। त ओमा इमोशनल वाले म्यूजिक डाल देंव, तेकरे कारण गलती वही से होइसे। त आप मन इमोशनल के तरीका से देखे हो, आप मन के कोई गलती नहीं है। हाँ। और फनी वाले मीम्स वाले म्यूजिक डालता ना, त आप मन कॉमेडी समझ के देखते हो। हाँ। बस यही देखे देखे के लेवल अलग है, कैटेगरी अलग है। हाँ। और कोई बात नहीं है। तो संगवारी हो, हो सकथे मोर से गलती हो गए होही, त फिर ओकर लिए माफी दो आप मन ह। हाँ। आशा, अभय देवांगन, भैया एकर मम्मी एकर बुआ, बुआ नहीं जी, आपके मम्मी बुआ लगही रिश्ता में। बिल्कुल सही बात है। आप मन ह, ओ सासू मम्मी भी हमरे मम्मी हरे, काबर कि मैं ह दोनों ल एक लेवल में रख के बोलत हूँ, मम्मी जी, मतलब मम्मी जी, जी तो नहीं लगा, मम्मी बोलत हूँ, है ना? मम्मी, हाँ। तो जी हाँ, ये ह मम्मी ला, मोर मम्मी ला मम्मी ही बोलत हूँ, सेम वही प्रकार के वहाँ के मम्मी ला मम्मी बोलत हूँ मैं, है ना? पर तो एकरे कारण ही जैसे आप मन ला बोलतीस ना मम्मी ह लाहे, तो आप मन कमेंट कर दो कि कौन से वाले मम्मी कौन से लाहे करके, काबर कि मैं माँ नहीं बोलूँ, मम्मी बोलत हूँ, मैं बताऊँ ना आप मन ला। हाँ। त आप मन ला एकर मम्मी करके बोल दो तो समझ आ जाए कि एकर मम्मी हरे करके। हाँ। त आप मन ला लग गया अब कि एकर मम्मी काबर बोलत करके। हाँ, हाँ। लेकिन हम के मम्मी और एकर मम्मी करके नहीं बोलन, मम्मी ही करके बोलथन हमन। सास और दमाद के रिश्ता जैसे मोर मम्मी के हेवे ना, वही प्रकार से ही हेवे। हाँ, बेटा, है ना? और ओकर बाद हे रानी यादव, कितना अजीब बात है कि लड़का मन अपन सास ससुर ला हमेशा तोर माँ तोर पापा करके बोलथे, लेकिन लड़की मन ह बिल्कुल सही बात है। ऐसे ही रहय, ओ मन अपन सास ससुर ला माँ पापा ही दर्जा देथे। ये तो बिल्कुल सही बात बोला। बिल्कुल सही बात बोले हो आप मन ह। और कभी कभी बोले में गलती भी हो जाती है, बात मानत हूँ, लेकिन ये मैं हर झन ह वैसी नहीं रहा। हाँ, वो वैसी नहीं रहा है। और ये मैं वीडियो ना मजाक के शूट में, मजाक के तौर में शूट कर रहे हूँ संगवारी हो। मोर से बहुत बड़े गलती हो गई कि हमन इमोशनल वाले म्यूजिक डाल दे हन, है ना? हाँ, हाँ। नॉर्मल वाले म्यूजिक डाल दे हन, हमन फनी मीम्स नहीं डाले, लेकिन आप मन हा मजाक के तौर में नहीं देखे हो, इमोशनल होके ही देखे हो, तेकरे कारण ये सब बात है आइस हे, हाँ। है ना? प्रेमी साहू। अगर मोर से कुछ गलती भी हो गई है तो ओकर लिए माफी दूहू आप मन हा, है ना? छोटे भाई समझ के। प्रेमी साहू, दीदी ते जेन दिन वीडियो पोस्ट करथस ना, वो दिन के तारीख मत डाले कर, जे दिन वीडियो शूट करथस ओ दिन के तारीख। तो देख बहिनी, ओकर जैसे वीडियो हमन के शूट हो रहिस हे 7 तारीख के, अउ मोर वीडियो ह बहुत दिन के बाद अपलोड होए, तो आप मन का क्वेश्चन, दीदी इतना दिन के बाद नई वाले वीडियो अपलोड करत हो, ऐसे करके क्वेश्चन आथे। नहीं, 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 ऐसे कोई बात नहीं है। देख, हमन ह जेन दिन के वीडियो शेयर करबो ना, वही दिन के पोस्ट करबो, ताकि आप मन कभी भी देखो वाले वीडियो ला, तो आप मन ला पता चल सके कि ये कौन से दिन के वीडियो हरे करके। अगर मान लीजिए 4 दिन के भी वीडियो हम शेयर करत हन ना, वो आज जो शेयर करबो ना, तो आप मन पहचान नहीं पाओ, सही बात बोला ना। लेकिन अगर वो डेट डला रही ना, तो अपन हाँ, ये वाले दिन पोस्ट होए करके अपन समझ सकते हो। सिर्फ यही कारण से हमन ह डेट डालत हन, जोन दिन के हम पोस्ट करथन वही वाला डेट, है ना? हाँ। परमेश्वर साहू, दीदी तोर मायका कहाँ है? तो मोर मायके यहीं है बिरगांव में। ऐसे तो मैं अपन मायके के ब्लॉग भी दिखा डले हूँ, मायके के टूर भी दिखा डले हूँ। अभी हो सके तो फिर से जाही तो आप मतलब फिर से दिखा देही। हाँ। लेकिन आप पिछला वीडियो देखो 00 किलोमीटर वाले, मोर मायके, ससुराल से मायके 00 किलोमीटर वाले थंबनेल होही, ओला अपन वॉच करो। दामोदर साहू, आपके बड़े दीदी नहीं आए हैं क्या दी कवर्धा वाले? तो एकर जवाब तो दे चुके हैं आप मन ला। कवर्धा वाले दीदी कुछ प्रॉब्लम के कारण नहीं आ पाइस हे। और संदीप वर्मा, वाह, सो मच फॉर साड़ी को कहाँ लिए हो? तो मैं साड़ी ला ले हूँ, मतलब कि रायपुर से। हमन हमेशा प्रकाश होलसेल से ही शॉपिंग करथन। हाँ। और वहाँ वीडियो बनाना अलाउड नहीं है, एक बार वीडियो बना देन तो फड्डा हो गई रहिस हे। हाँ। दीदी आपका शिवांशी शर्मा, दीदी आपका पेट पता ही नहीं चल रहा है। तो ऐसे बहुत झन मोला बोलिस हे, घर में भी बोलत रहिस हे, है ना? तो कई जने ला बोलथे कि ये ते प्रेग्नेंट हस कि नहीं है, ऐसे करके। एकर बहिनी मन खुदे ऐसे मजाक उड़ावत हे कि ये करे, तोर तो बिल्कुल लगते नहीं है ऐसे करके। हाँ। तो सही बात है, काकरो काकरो बॉडी के बनावट अलग अलग रहिथे ना। हाँ। एकर हिसाब से अब नहीं पता काबर नहीं दिखत हे, सब चीज तो नॉर्मल है रिपोर्ट मन ह। हमन ह एक बार नहीं, कम से कम दो तीन बार हो गए सोनोग्राफी करात, सब में नॉर्मल ही निकलथे। वेद यादव, भैया के बड़े वाले दीदी नहीं आए रहिस हे का? तो पता नहीं, बता ले, है ना। तारा साहू, मंगलसूत्र ला भी भूल गे रहे सिसो। तो नहीं, मंगलसूत्र ला ना भूले नहीं रहे हूँ मैं। जल्दी जल्दी करन, रास्ता में गिस ना, तेला याद आइस हे कि मंगलसूत्र। रहिस हे, तो फिर का है, बहुत ज्यादा लेट हो गई रहिस हे मोला, तो फिर मैं चले गए हूँ, है ना, वैसे ही। तो ओकर लिए गलती हो है मोर से भाई, है ना। मंगलसूत्र बस ले भूल गे रहिस हे, हाँ, और एक ठो और चीज भूल गे रहिस हे, आइल्टा। पर ना ओला, मतलब, एला पहने ना तो फिर निकाले हूँ, पहनत नहीं बनत रहिस हे, तो फिर ओला पहने भूल गए फिर। और आइल्टा भी भूल गे रहिस ना, तेला लगा है, जल्दी जल्दी लगिस हे। हाँ। मंगलसूत्र भी जल्दी जल्दी पहन लेते तो का होतिस? चुप हो गए भैया। डहरिया 99, लव मैरिज करे हस का दीदी? नहीं भैया, अरेंज मैरिज करे ना मन तो। मतलब अरेंज से लव होए। लव मैरिज करके अरेंज मैरिज करना भैया। अरेंज होए, अरेंज से लव होए बोलता है। अरेंज के लव तो सबके होथे, लेकिन हमन हा वीडियो बड़ मिनट के बन गई। हाँ, जल्दी जल्दी वीडियो लेंथ बहुत जल्दी होथे, ते कारण। अउ नीलेश जलहरे, आप बहुत ही कम हाइट के हो बहन। तो वीडियो में ऐसे लगत होही, पर एकदम भी कम हाइट के नहीं हूँ, मोर हाइट 5 फीट है, है ना? और दीदी, कोन गोदभरा के मेहंदी लगाए थे, वो कहाँ गए? बोलत हे, ए हाँ, जब बोलत हे इसे गोदभरा के जब मेहंदी, वो वाले वीडियो शेयर करे ना, हाँ। का बोल, कमरछठ के, ते ओ दिन मेहंदी लगाते हुए दिखा रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। तभी ते मेहंदी अभी अभी लगाए रहे, तो कैसे वो वाले मेहंदी कहाँ चले गए, बोलत हे। 7 तारीख, मतलब 6 तारीख के मोर मेहंदी लगे रहिस ना, तो मोर कमरछठ के आज तक ले मोर मेहंदी मिट चुके हे। मतलब रहिस हे, बहुत सारा भी रहिस भी हे, पर मैं ये कर डाले हूँ ना, ओकर ऊपर लगा डाले हूँ। और सही बात है, पॉसिबल नहीं है कि इतना जल्दी हो, अपन के क्वेश्चन जायज है। हाँ। तनु व्लॉग, दी, आप कल तो इस साड़ी के ब्लाउज को दूसरा दिखाए थे, आज दूसरा। तो सही बात है, वो वाले जो साड़ी है ना, तो फिर मैं थोड़ा सा हेल्थी हो गई हूँ और ऐसे सिलाई खोल दे रहे हूँ, पर मैं सोचा आज ही करके तो ब्लाउज फट गे संगवारी हो। ब्लाउज नहीं फटी, समझे, वो चेन खराब हो गई, बेइज्जती मत करे कर। तो ओकर चेन है ना, वो खराब मोटी हो गई पूरा। अगर चेन ना खराब हो गई रहिस ना, तो चेन खराब हो गई, तनो कोई काम नहीं, ओकर काम दूसरा ब्लाउज मैं पहने हूँ अर्जेंटली, है ना? त हेमंत, हेमलता साहू। खेमलता। खेमलता, सॉरी, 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 खेमलता साहू, आपका मइके और ससुराल एक ही जगह है क्या, बोलत हे? हाँ। तो हाँ, बिल्कुल सही सोचे हो आप मन, हमर मइके और ससुराल एक ही जगह है। पर फ्री फ्री गेमिंग। दीदी, इस साल तो महीना बढ़े है, तो आप प्रेग्नेंट होते हुए भी उपवास की हो? तो मोला, मतलब, फर्स्ट उपवास रथे ना, तो ओमा मंथ अगर बढ़े रथे ना, तो उपवास नहीं रहे बोलथे। अउ ए समय तो मतलब 2 साल, दूसरा साल रहिस ना जी कमरछठ, तो ओकर कारण रही रहे हूँ, है ना। और पापा के परी जीतू। दीदी, ते तो कल बेबी शॉवर के मेहंदी लगाए रहे, अब आज फिर से दूसरा लगा डरे। वीडियो ला बहुत पुराना ही लगत हे, मेहंदी आने आने कैसे लगा डरबे। हाँ, सही, सही सोचे हो अपन, हाँ, वीडियो पुराना रहिस हे। ज्यादा दिन के भी पुराना ज्यादा दिन के नहीं, लेकिन वीडियो हमर पास नहीं रहिस हे, शेयर नहीं कर पा रहे ना आपके पास, तुरंत शेयर नहीं कर पा रहे हैं, वीडियो लावल लगिस हे दूसरा जगह से, है ना? दीनानाथ, है ना? हाँ। बहुत मोटी हो गए हो भाभी, तो बहुत ज्यादा नहीं हो, पर बट पहले के मुताबिक से हो गए। हाँ, ये दिन में होना जरूरी रहिथे बोलथे, वजन बढ़ाना जरूरी रहिथे बोलथे। हाँ। और दीनानाथ, भाभी आप कौन सी क्लास में लव स्टोरी चालू हुआ है? तो हमन के 11th class से, है ना? और योगिता चंद्रवंशी, गोद भराई कौन से तारीख को हुए थे भैया भाभी, प्लीज रिप्लाई। तो 7 तारीख के, मतलब कि 7 अगस्त के होए। संगवारी, हमन के लव मैरिज तो ऐसे बचपन से चलत हे। ऐसे तो ना गोद भराई के जो तारीख है वो 4 के रखे के इरादा में रहेन, मतलब कि हमन के भैया के बर्थडे के दिन, है ना? तो फिर हमन ह 7 तारीख के रखे हन, काबर कि पोल खोला था करके मुंह बंद तो 7 तारीख के रख देन, पानी बादर वो दिन नहीं रखे, तब और पानी गिरिस हे, है ना? तो संगवारी हो, ये वाले वीडियो ला बस अतने दूरिया तक रखत हन, है ना? अउ हाँ, मोर मम्मी पापा कौन सा साड़ी दे रहिस हे, अउ एला का दे रहिस हे, अउ का का, अउ कुछ जो भी गिफ्ट वगैरह जो हमन ला मिले हे, वो आप मन ला नेक्स्ट पार्ट में देखे बर मिलही। कल वाले वीडियो में आप मन ला मिल जाही देखे बर। हाँ, तो आज के जो ब्लॉग वीडियो है बस अतने दूरिया तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखा तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो करके ही जाओ भैया। हाँ, और बहिनी, प्लीज ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो और मोला थोड़ा से अउ आगे लेवल तक पहुंचाओ। आप मन 10K कर दे हो तो बहुत बहुत धन्यवाद ओकर लिए। तो जल्दी से मिलबो नेक्स्ट ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।